जमा दुखारा हो जा, दो जणी हाँ फिर भी। आगे बाबू। आ गया भाई। हाय, के करो हो? किम्मे ना बाबू, रोटी बणाई थी अर, अच्छा। प्रीति झाड़ू कै लाग री सै। बना ली के? हाँ, बना ली रोटी तो। बढ़िया है फिर। खेत कान्नी जा रहे थे के? हाँ, खेत में गया था, देख्या था धान धून नै। के विचार है? विचार तो कुछ तो बढ़िया है अपना तो। पानी सूख गया बाबू? पानी सूख गया भाई। और उसमें वे थोड़े बहुत वो घास सा कोनी आया करो, पड़े आया करो धानां में। बाबू, सड़क स्प्रे मरवा देने, जल जाएगा। फिर घाम में हमरा फूकण लाग रहे। गेल नै मरवाए थे ना स्प्रे, सारे धान फूक दिए थे। के बेरा कौन सी दवाई ठा के ल्याया था तै? हाँ बाबू, ठीक कहो सो थाम, पिछली बार घणा ही नुकसान हो गया था। अर म्हारा काम 9 बजे बण ले, दो जणी सां, तो पाड़ ल्यांगे अड़ंगा। क्या ना दवाइयां के भी खर्चे बधाओ। ठीक सै, मानदा तो कोनी। अपने पे तो अड़ंगा पाटे कोनी, थारे पे पाटे तो थाम पाड़े ही हो, मैं तो थारी रोटी लेके आ जाऊंगा। बाबू, इनकी चिंता छोड़ो थाम, ये हो के इनका तो बाबू भी जागा आगे। बाबू जाओगा तो मैं भी चाल पड़ूंगा। फिर अरे चाल बाबू तो दिन रात खेत में पड़्या रहे है। बेटी देख, अपना सब किमी मौज कर राखी भगवान ने, क्या ही कमी नहीं। देख ले, खेत में जाके देख ले, अपनी न्यारी हरियाली लागण लाग री खेत में, और घर देख ले। बाबू, मौज तो कर राखी है, पर एक कमी है फिर भी। कमी? वो क्या ही कमी रही बेटी? कमी क्या की अपने घर में? माँ की, थामने ना दिखदी। भाई, दिक्कत मन्ने भी है, के न्यू कहा करे, वो तो कमी मन्ने देखनी चाहिए यार। थारे तो सब क्या ही मौज सै, बुढ़ापा में मन्ने चाहिए वो तो सारा। बाबू के भी है, तो ले दे। और फिर बेटी, हाँ बाबू। पागल हो रहा के? फिर बेटी वा है ना, थारी सासू वाली कमी, सुसरे की सासू की कमी सारी पूरी मैं करूंगा। ठीक सै बाबू, क्यों चिंता ठा रहे सो थाम? एक काम कर दे। के? कुछ ना बाबू, ये किमे न किमे मजाक करेंगे थारे के लिए, चिढ़ाण तो मतलब है ना। काम है इसका, मैं चल। तो कहूँ था बाबू, हमने माँ मिल जाएगी, इन्हें सासू मिल जाएगी, तुम मार देने। तो साले ना करे, चल खेत में चल, मैं चलूंगा, मैं रोटी खाऊं बेटी। चलो बाबू, घाल लूंगी। आजा तू बिस्ती पूरी करके, क्यों घाम में मरे? बाबू भी असली है। बाबू असली कोन्या, असली तो थाम हो रे सो। थोड़े घणे तो शर्मा लिया करो। क्यों, मन्ने के कह दिया था? और मन्ने कह दी, के बोलण लाग रहे थे बाबू तै? बिहार तै बहू ल्याओगे, ओड़े प्रीति खड़ी। तो मैं तो ठीक कहूँ था, न्यू कहा सासू वाली कमी मैं पूरी कर दूंगा। सासू वाली कमी आदमी तै पूरी होया करे, लुगाई की कमी कदे भी कोनी होवे। कमी किसे की पूरी ना होवे किसे तै, चाहे आदमी और चाहे लुगाई, ये तो कहण की बात होया करे। तने इसी ध्यान करे हो, बाबू का टोरा किमे घणा बढ़दा नहीं था। बढ़िया मंडासा, खंडका मारना, करीज आले कपड़े पहरने, तीसरा दिन धोती धुआओ है। तो देखे नहीं, बाबू को जी में ब्याह कराने की, तो बाबू का ब्याह करा दिया। यार चलिए आओ, देखी जाएगी, लाग जाएगी और लाके करेंगे। थामने सासू मिल जाएगी, तो बुढ़ा की बुढ़ापा में सेवा करने लुगाई आ जाएगी। थामने तो ये बावली बात करनी, या मजाक करण की आदत छोड़ दो मखा, बालक ना रह रे। मजाक के हो था? जा न्यू कर, तू रोटी खा लिया, या फिर खेत में चलेंगे। घास पाड़न का टेंडर पाड़ लिया तने, नहीं स्प्रे मार दिया, बने रखा। अरे तो आज थोड़ी जाणा है, काल चालणा ओड़ै, तड़के टाइम तै काम कर ल्यांगे और फिर चाल पड़ांगे। काल भी आओगा, जा रोटी खा लिया, भूख लाग रही, रोटी खाऊंगा। ठीक सै, ल्याऊं रोटी तो। लासी का मग्गा भर लिए। हाँ, पीते और फिर सोओगे। सोऊंगा, आग बाल दी चूल्हा में, रोटी खा के होक्का ही पीना है। बेरा सै मन्ने, रोज रोज ना खाया करो। कित आफत में पैर धुआया, स्प्रे मार दे अर पांडा छुटे रे। ठीक रहा बाबू, इतना धन का सब क्या है कि तो मौज सै। अगली बोरी बेची भी ना, ये और ले ही गिरेगा। इनके दो कमरे और छापने पड़ेंगे। धो लिए प्रीति? बस लाग रही हूँ। सब्जी। क्या कर रही है? ये बाबू की रोटी घाल के दे क्या? हैं? बाबू तो रोटी खा के गए हैं। कित ओड़ गए? खेत में गए और थारे ते बुला के गए हैं। ले, बाबू ने तो एक बात पा जा ना, तो पैंडा ना छोड़ा है। पैंडा छोड़न की के बात है, खेत में कितना अड़ंगा खड़्या है। ए, अड़ंगा तो देख के आवांगे, कितना सै अर कितना, आपां कुण सी खेत में जावां सां। तेरे मेरे ते ही ना बुला के गया बाबू, थारे दोनों ते ही बुला के गया है। कोई ना, हम जा आवांगे, देख आवांगे, इब तो पाटा कोनी, तड़के सीळे सीळे जाकर जब ए पाड़ा जागा। मैं तेरे जेठ ने कहूँ, जा आवां एक बार। ठीक सै। ठीक सै, कर ले तू, कर लिए आराम फिर। ठीक। संभाल लिया, टब्बर आऊं जी बाबू। उन्होंने की इतनी सोच सै आ जाएंगे। बाबू का दिमाग तो चाले है। मैं बोला, यो किल्ला ले ले बाबू माल में, ठीक रुपये मिले है। नाट गया। मन्ने ना बेरा थारे। नाट गया तो ठीक रह गया। पूरन बोले, कद हो रहा, कदे चाल जा। हे भगवान, नू ना डरा करो, एक तो हमें एकदम जुणक रखी आ गया। चाल की तो हाइड्रा गेली कढवानी पड़ेगी, मेरे ते एकला तो लिकड़े भी कोनी की। बस हो गए चालू। हाँ, मर थारा बाबू ये काबू में ना रे म्हारे। तो सही कहूँ। तो दोपहरी में बाबू ने भी और, ये तो दोपहरी में आ तो गए, पर वो बाबू सै कड़ै है। मैं तो ए, उरे सूं, आ जाओ। हो रहा। बाबू ने भी बेरा ना के ज्ञान। आ जा बाबू, आ जा छाया में। देख, कदे नाली में चाल जाओ तो कौन चाली थी? मखा डट जाई तो। अरे के ज्ञान करके रहा था? सारी हाण मजाक का मुतरे, अरे इतना थोड़ा बहुत घास पड़वा दे। बाबू, इब तो आए, हाँ, बैठ जाए एक बार। आंधी है, बैठ गया। बाबू तो छाया में लाग रहा है, रास्ता में कितना काम है, तन्ने कोनी बेरा। अरे परन पड़ के आऊं, देख कितना डोला पचाएगी, देख कितना पड़्या है। तो बाबू जानबूझ के दुखी होगा तो ही जा। मैंने तो कही थी स्प्रे मार दी हूँ, ठीक हो जाएगा काम। जानबूझ के कहे, दिन रात लाग्या रहो जिब ए धान बने। बाबू धान तो बढ़िया खड़ी है। बढ़िया, सारा गाम में नुहरी है। बाबू दो कमरे और चिनवाने पड़ेंगे, तो पहलड़ी में तो कोनी आऊंगी। भाई, सीधे पहुंचा देंगे। हाँ, कई अब तो मेरा नुकसान कारण में फायदा है। बाबू, थाम फेर चालू हो गए के दोनों बैठते हैं। चालू के नू का कमरे में घेरांगे। इब कमरे में घेरा सूख जाएंगे, सुरसी लाग जा, मकोड़े ले जा, कीड़ी 100 मुस्टे ले जा इनने। और जांदी आले आले मंडी में दिखावांगे। ना बाबू, तेरा बहुत कड़ा दाना है। क्यों? तेरा माल कसाई ना। अरे, कसाई तम हो रे रे, तम खान लागे रे। तो बाबू, माँ बाप कमाओ क्या खातर है? औलाद खातर कमाते होंगे। हाँ। बस तो बाबू कमाने तो हमने क्या की चिंता है? या बेटा बात ठीक है, औलाद खातर क्यों? मन्ने थारी खातर कमाया, दोनों भाइयां खातर। और तै किस खातर कमाओगा? मैं मेरी औलाद खातर कमाऊंगा। कित से वा औलाद? हो जाएगी औलाद बाबू। हो जाएगी। नू थोड़ी है ये धान, सो हो जाएंगे। हैं? कै साल हुए तेरे ब्याह ने? 5-6 साल हुए हैं। 5-6 साल? 5-6 साल? 10 साल हो गए। 10 साल हो गए? मजाक मजाक का में लिकड़ गए बाबू, बेरा ना लग गया। आगे भी नहीं लिकड़ जाएंगे। हो जाएगी बाबू, घणा टाइम पड़ा है। हाँ, इब टाइम पड़ा है। हैं? कै साल हो गए? ठीक है कि हम बुड्ढे हो गए बाबू, ये तो हम जवान पड़े हैं। ना, पोतड़े सूखे हैं थारे। अरे बेटा नू कहा करे, बेटा धन औलाद का होया करे, और वा सै नहीं। तो बाबू, इसमें म्हारी के गलती है? ये तो भगवान की देन है, देवेगा जब होवेंगे। बाबू, हमने सारे बाजे बजा लिए, डॉक्टर के हम जाए, ना इसमें कमी बतांदे, ना मेरे में कमी बतांदे। पितरां ने हम धोखण लाग रहे, मावस की धोख हम मारण लाग रहे। अरे हो जाएंगे बाबू, नहीं होगा तो अनाथ आश्रम में तो ले आवांगे। बस। हाँ, दिमाग खराब ना करया कर तू। मेरी बात सुने, डॉक्टर के बस की बात नहीं है ना, स्याणा ने बस की बात है ना, इसने सेवड़े धोरै ले जा किते, हो जा तो कोई आना स्याणा। बाबू, तू भी सारी बात खोद खोद पूछी जावे है। मैं मेरी ताई रुक्मणी धोरै गया था, आज तेरी बोड़िया ने भी ले गया था गेली, वा बतावे थी, मैंने उसकी सारी बात बताई थी। मगर ताई नू हम डॉक्टर के जाए ना, इसमें कमी बताओ ना, फिर मैं सारे हमने तो ऊपर लगा आठवीं मार रखी है इसने। मैंने बोली, भाई, कोई कोई लुगाई कह तीसी ढलकी बालक होया करे, हो जाएंगे। इब तो 25 साल की सारी हुई है। अरे बाबू, दिमाग खराब ना करे, मैं ना जान दे, फेरी मार आने दे इसकी, देख आऊं किसे के धान खड़े हैं। सुनो, मैं भी आऊँ हूँ बाबू, आऊँ हूँ मैं एक बार। ये नू हासी सोच रहे। गाल में लिकड़ू हूँ मैं। ताने में, गाल में, खेत में आऊँ, जित भी ताने मिले, क्या खातर कमाओ है? हैं? इतनी झोट्टे बरगी बहू। ये तो पांच सात बालक होणे थे, अर जाम कोनी राख्या एक भी। बात लगाऊं इतनी। रुक जाओ ना, कितनी देर होगी बोलती ने। तै भी आ ली के? और बाबू तो प्रवचन सुणावै था। अरे बाबू भी के करे बावड़े, और आजा। देख, नन्ही नन्ही मिंडकी कितनी हो रही सै। तू मिंडकी तनै खावै, तेरे पैर नीचे दबगी, मिंडकी का खतरा होणा चाहिए। तू इन ते डरण लाग रही है। तो पापे होवेगा। ना। थारा आली ला लो। के कहो था बाबू? अच्छा, थमने ना बेरा बाबू के कहो था, मेरे तो बूझण लाग रहे जो। अरे बाबू भी के करे बेचारा, उसका भी जी जळा है। ये चाचा सतबीर, पापा का गत घणा ए छोटा है, उसका पोते हो रहे हैं, उन बालकां गेली खेलै तो जी तो बाबू का भी जळा है। तो इसमें अपनी क्या गलती है ना, सारे दिखा बढ़ा लिया। इबे तो राम सुनेगा, उदन सुनेगा। ये बात तो ठीक कहा तू। क्या बात होगी बाबू? क्यों गड़बड़ लाग रहा है? के हो था? बेरा कोनी, सारी हाण मैं देखा हाँ, घर में रोला माचा रह सै। रोला क्यां का हो था? अर रोला के झूठा भाई? कोई बात भी होगी। मेरी बात सुणे, बड़णी बहू कै साल हो गए? हाँ। अरे छोटणी में देख कितने साल हो गए। अर मैं भी न्यू जाऊं हूँ, मगर ना बड़न तै पहले रुक्का मारा भीतर तो दादा आ गया, दादा आ गया। फिर वो काम तो सही कोई नहीं। बाबू, या के म्हारा हाथ में सै, जो भगवान ने लिख राख्या वो तो अपना हिसाब तो होगा। मन्ने बेरा बेटा, मन्ने शिक्षा ना दे। फिर यो भगवान म्हारा ही घर में इस तरह की क्यों गेली पड़ लिया? दो तो वो आ गए, एक बालक भी कोई नहीं। बाबू, या के अपना हाथ में सै? स्याणा, थम बाबू सेती लड़े जाओगे के? बस का टाइम हो रहा है, अस्पताल में भी जाणा है अपन ने। पर कित जाओ हो? ठीक सै बाबू, एक बार डॉक्टर के जा आवां, दिक्कत सी हो रही है इसके। दिक्कत हो रही है? हाँ। क्या ही दिक्कत होएगी? दिक्कत बताओ, एक बार डॉक्टर के चेक करवा आवां, बेरा पड़ जाएगा के दिक्कत सै। ठीक सै, जा तो, और तावले आ जियो। ठीक सै, आ जाओ। निशा जी, देखो, या तो बहुत अच्छी बात हुई। और भगवान ने खूब सुनी। हाँ, या मैं तो बहुत खुश हूँ इस चीज से। और बाबू तो जाके बहुत बधाई देवांगे। बाबू ने बहुत अच्छा लगेगा। कितना टाइम लगा दिया, पता ही नहीं आए। अच्छा, या और सोच होएगी। बेरा ना किस टाइम से आओगे, दिक्कत हो हम दा। भाई। हाँ, आ गए। हाँ, आ गए। के ज्ञान है? ठीक ठाक थी, भगवान ने सुन ली, एक डेढ़ महीना का बालक बताया। बालक? हाँ। अच्छा? हाँ, हाँ। प्रीति, आओ। ठीक सै भाई, पी ले पाणी पूणी। हे भगवान, या चोखी सुन ली। बेटी, आराम तै। के हो गया बाबू? किम्मे कोनी, बैठ। बैठ जा और बैठ जा। बैठ एक बार। ए, बैठ जा, इस पर ना शर्मा, तेरे बाप पर का है ना। हाँ बाबू। बेटी, जो डॉक्टर ने बताई है ना, वो हाँ। परहेज पूरे रखिए। और किमे खाणा है ना, किमे फल चाहिए तने, बैठी ने मिलेंगे। ठीक सै ना? ठीक है बाबू। हाँ। और वा तेरी जिठानी है ना? हाँ। घणी मुंह ना लाएगी उसके। क्या था बाबू? क्या तो किए? मैं बताण लाग रहा था उन्हें। इसी के बात होगी? ओए किम्मे कोनी बेटी, फिर भी मैं तन्ने कहूँ, समझाऊँ। देख, कै साल हो गए उसने, इब तक कोई आना साना दिखा उसने? हैं, ये भगवान ने सुन ली। अरे, तन्ने बेरा। फिर बाबू, उसके के हाथ में है? ए, रहण दे, वा इसी है। इसी के बात करण लाग रहे हो बाबू थाम? मैं ठीक कहूँ बेटी, बालक सै, तन्ने कोनी बेरा इब्बे। ए, हाँ जी। पर, पर। क्या हो गया बाबू? इसका नेड़ा ना लागे। क्या तो बाबू, मेरे के कोढ़ लाग रहा नेड़ा लागण ने? कोढ़, और कोढ़ तो कम भी कोन तै। के बावली बात करो बाबू थाम? बेटी, मन्ने समझाई थी तै, इब तै के कहूँ था तन्ने? फिर के हो गया? दीदी कितनी खुश हुई, आपने दिखता कोनी के? हाय, दिखा है मन्ने। दीदी को, मैं इतने दिन का दुखी था, इनने कदे न्यू सोची है बापू दुखी सै, पोता पोती इसने दिखावां, हैं? इब तन्ने या खुश लागी। फिर के हो गया बाबू? खुश तो जिब होगे ना, किमे इसका आना साना होगा। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? चाहे प्रीति का और चाहे मेरा, है तो म्हारा ए। हाँ, थारा सै। सही तो कहे बाबू या। किम्मे सही कोनी। मैं उस बात पे चाली जा। अर तन्नै किमे फल फ्रूट चाहिए ना, मंगवा लिए, पीसे दे दूंगा मैं छोरे नै, ठीक सै ना? अर इस तरह रहिए। पर रहण आली के बात होगी बाबू? बोल भाई। अरे बाबू। आप तो एक ही बात की रट लगा रखी है, इससे दूर रह। इसके इसा के लाग रहा है जो दूर रहूं मैं? किमे कोना है। ये के क्लेश कर रख्या बाबू तन्नै? बात है। तै पूछे मेरे तै बात। अर मेरी बात सुण ले, तै अर बहू तो मेरे तै बात पूछो ए ना। बाबू, तेरे दिमाग में चढ़ गई गर्मी, तू तो करे बावली बात। तू न्यू कर स्याणी, इन्हें भीतर ले जा बहू नै, इन्हें भीतर ले जा। सुबह की नैना बासी है, किमे रोटी राटी पाणी पुणी प्या दे। ठीक सै स्याणा। ओए लाट साहब, आप बिक जाएगी, पर न होता। देखियो, बता बाबू, मैं के खाऊं सूं इसनै, मेरे धोरै ना रह, अर मैं ना संभालूं तो और कौन संभालेगा, न्यू बताइयो। भगवान आप संभाल लेता है, ना संभाल लिए बस। बाबू, थम पागल बात क्यों करण लाग रहे हो बार बार में? हाँ, पागल हो लिया मैं तो। डॉक्टर जाऊंगा, मेरे टिक्के लागेंगे बे। जमा। अरे मुकेश। अरे। एक बार संभाल। सुनो। भीतर ले जा भाई, चक्कर आ गया। ये बात होगी। देवर, भाई। ओए जाग रे इस टाइम में। गर्मी हो रही है। चक्कर तो ले। पानी पुनी पिए रे। चक्कर तो ले गया बड़नी। बाबू, तेरी बात सुन के काम हो रहे सारे। हाँ, फिर? हाँ, और तू सही बात करे तो क्या नहीं बात होनी थी? क्यों? सुथरे काम थे, बढ़िया खबर सुनाई, बालक सै, 5-7 महीना में अपने धोरै छोरा आ जाएगा। तो खबर बढ़िया सुनाई है ना, तो उस बढ़िया खबर नै रहने दो घर में। तो हम कौन से इस खबर नै टालां? हाँ। उस बढ़िया नै कह दिए, उस तै परे रहोगी। बाबू, तेरे ना सुहाना है ना, तो हम चले जावांगे। सुना के? बावली। आजा, बोल चलांगे, अपने घर में सुहान कोनी। सुहान कोनी? और के? ले चक लगा रखी, इतना समझा लिया, फिर नहीं मान रहा। ये कर लिए जा पहुंच के। कित जाओगे? जावांगे आप, कित्ते जाओ आप, इस बात तै तन्नै क्या मतलब? और बाबू, थामनै पोता पोती चाहिए है, वो मिले जागा। म्हारे तै के मतलब है थामनै? हम मरां चाहे जीवां। हाँ। नाइब राख ली बाबू। बुला के चढ़वा ली। अरे छोरा, बात सुन। के सुना बाबू? इतने दिन हो गए बात सुन दिया नहीं। बेटा। हंस के भी दिखाओ बाबू। और ना, बुलाओ ना है। क्यों जले पर नमक छिड़को बाबू? आए। मैं किमे थामनै भेज के राजी सूं। तो बाबू बात तो इसी करण लाग रहा है। बेटी, मन्नै गलत कोनी लागदे थाम। भाई कित्ते ना जाओ, ठीक है? बाबू तो न्यू गुस्सा होया रहा सै। देख, अरे बाबू न्यू नहीं करया करे, ठीक है? मेरी बात सुनो, बुढ़िया क्या हो तन? कदन याद के बाबू? सब क्या है, मौज सै, कमी रहेगी। हाँ। सै किमे याद है? उस दिन है, तो बताओ बाबू ने। सासू की कही थी। सासू की, तो सासू वाला फर्ज मैं निभा रहा। अच्छा, ये ताने तै कोनी मारा था बाबू? हाँ, तो इसकी सासू मारे थी। इसकी सासू मारे थी। तो बेटी, मन्नै भुंडे कोनी लागदे थाम। बाबू, थामने तो जान मरनी कर दी थी म्हारी। ना बाबू। अर न्यू कहा करे, देख, वा तो भगवान की देन है। हाँ, सही बात है बाबू, या कि किसे के हाथ में है। किसे के हाथ में ना होंदी बेटा। अर बेटी, मन्नै सब तै प्यारे थाम ए सो, क्यों बड़ी है घर की, लिछमी सै, अर या छोटी सै, के मेरा बालक सै या तो, अर वा कमी पूरी करी थी, बस इसमें चाहे मेरी गलती बताओ, चाहे मन्नै अच्छा बताओ। बाबू, एक बात और कहूंगा, अपने छोरी होनी चाहिए। हम दो उम्र तो साए घर ना, छोरी कोनी कितनी खराब माटी हो रही थी। छोरी होगी तो सारा घर खिला खिला रहा। तो छोरी की लिछमी हो घर की, वाह भगवान। सारा गाम की चूल्हा नौंद करूंगा बाबू। अच्छा, हाँ। चलो बढ़िया भाई। बेटा काम करो, सुथरी ढाल रहो और मिल के रहो। और मेरा के भाई हो तो बस देख ली, मैं थमनै न्यू भी बेरा भाई अच्छा लागो। ना, ठीक सै बाबू, अच्छा लागे ना, क्यों नहीं लागेगा? इसी बात करो। तू एक काम करिए रे, मौसमी का खट्टा मंगवा लिए और तू इस बहू का ध्यान रखिए, भीतर ले जाइए ना। और ठीक, मैं आप संभाल लूंगी, इसकी चिंता मत ना करो, खुद का घणा ध्यान रखूंगी। बेटा। तू बाबू ही बंदे के कर दिया? खेत में चलना सै। खेत में बाबू कौन जाते? अच्छा, ना तो किस तरह? अच्छा। अरे बिहार में बहू ल्याणी रे। हाँ। बाबू की बहू ले आई।